संगवारी हो, अभी मैं हूँ फल दुकान में और यहाँ फल वाला भैया करा मैं ले हूँ अंगूर। अंगूर ले हूँ तो का है, 500 के नोट दे हूँ तो चिल्हर बर भैया गे हे। और अभी मैं फल वाला बने हूँ, समझ जा। हालांकि मोला कीमत किलो के पता नहीं है, लेकिन अभी फल वाला दुकान में हूँ और फल वाला बने हूँ। लोगन देखे तो यही समझही कि मोला फल बेचत हे। संगवारी हो, अभी आप स्व सहायता समूह के अलग-अलग जो उत्पादन सामान बनाए हैं हाथ से, ओला आप देखने वाला हो। जैसे कि ये है टोपी और ठेकवा, साड़ी कोसा के है और बांस से बने हुए, और पेन, चटनी, अचार, पापड़, बरी, साबुन। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है संजय सीजी ब्लॉग वीडियो में। और आज एक बार फिर हम आहन जिला पंचायत, और जिला पंचायत में आज हमर बहन हरिता पटेल जी से फिर दोबारा मुलाकात होए, देख सकत हो पाछू मा। और आज खास कारण ये भी है संगवारी हो, यहाँ जो जिला पंचायत महासमुंद में है, यहाँ स्वास्थ्य मंत्री जी आए रहिसे और बहुत अकन स्टॉल लगे हैं स्व सहायता समूह द्वारा, जो अपन हाथ से नया सामान बना है, उत्पाद बना है, ओला प्रदर्शनी साथ साथ में बेचे के नाम से और आत्मनिर्भर कहाँ तक हो सकथे, एक समाज ला संदेश दे बर। तो अभी हमर साथ है अन्नपूर्णा स्व सहायता समूह चकरदा सरायपाली से हरिता पटेल जी। आगे आप ला अपन समूह और उद्देश्य और सामान सब चीज़ के बारे में बताही। तो चलो चलथन ओकर पास। जय जोहार संगवारी हो, मोर नाम हरिता पटेल हे। मैं ग्राम चकरदा, सरायपाली, जिला महासमुंद, छत्तीसगढ़ के। मोर समूह के नाम हे अन्नपूर्णा महिला स्व सहायता समूह, जेमे मैं अध्यक्ष के पद में हूँ। और मोर समूह में अभी फिनाइल, बर्तन धोए के लिक्विड, चूड़ी, साबुन, निरमा, अगरबत्ती, सिलाई सामान, ये सब बनत हे। मोर समूह में टोटल 10 महिला हे और 10 पुरुष हे, 20 लोग मिल के हमन ह काम करथन। और आज यहाँ आए के उद्देश्य बताना। आज जिला पंचायत आए के उद्देश्य हवे कि जतना भी बहिनी मन हर हमर, जोन मन ह हैंडमेड बनावत हे सामान घर में, वो सब मन हर अपन आज स्टॉल लगाइन हे। स्टॉल लग के निरीक्षण करे बर ना स्वास्थ्य मंत्री आए रहिस हे जेन हर, और साथ में सीओ सर रहिस हे, ते मन ह सब मिल के पूरा स्टॉल के भ्रमण करिन हे, निरीक्षण करिन हे और फिर जो भी कमी रहिस छोटे बड़े तेला सुधारे बर कहिन हे और आगे हमर अच्छा भविष्य के कामना करते हुए आशीर्वाद दिन हे। यहाँ पे लिखाते जाना ना, उसको टच करते जाना। क्या ना, समूह में अगर वो काम करना, यहाँ पे भी करता कि आप, हाँ, मैं वहाँ मिली थी। बढ़िया डिजाइन। ये देख सकत हो संगवारी हो, अलग-अलग स्टॉल लगे हे। यहाँ हे दिया और एकर बाद हे दोना पतरी और ये हे धनिया पाउडर और मिर्च पीसी वाला और सुंदर सुंदर टोकरी जो खस से बने हे। टोपी भी हे एमा, बढ़िया फूलदान भी हे, बड़ सुंदर, बड़ गजब। आप एक बार देखो तो खरीदे के मन करी, अपन घर में सजा के रखे के मन करी। एकर बाद अब आगे चलबो संगवारी हो। आगे मा हे ठेकवा, कलौंजी, दिया, जेन माटी के बनथे। आज के बेरा में भले कम उपयोग हे, लेकिन बहुत बढ़िया। और ये हे कोसा साड़ी। के साड़ी, कोसा और कॉटन के लुगरा कहे जाए छत्तीसगढ़ी मा। बांस से बने मोबाइल स्टैंड और गोदना आर्ट, चूड़ी हे और बढ़िया सुंदर पेन हे, कलम हे, लेखनी हे, स्व सहायता समूह महासमुंद देख सकत हो। और पापड़ हे, एमा बरी हे, रखिया हे, ठेठरी हे कहे जाए, अलग-अलग बरी हे। और ये साबुन समिति समूह द्वारा बनाए गए हे। मास्क भी अभी और सामान भी चलत हे और बढ़िया बढ़िया तकिया गद्दा और पैरदान हे, फिनाइल हे, लिक्विड हे, हाथ साफ करे बर। तो संगवारी हो, ये हे और एक समूह, समूह के सदस्य आप ला अपन समूह और समूह के जो उत्पाद हे ओकर बारे में, सामान के बारे में बताही। तो लोग चलो मिलथन इकर से। कौन सा समूह से हो? नया सवेरा। नया सवेरा, समूह के नाम हे नया सवेरा। कहाँ से? भंवरपुर। भंवरपुर से। जिला महासमुंद। जिला महासमुंद। और इकर उत्पाद हे जो हाथ से, हाथ से कटथन, कोसा के फल होथे ना, हाँ, हाँ। ओकर धागा निकालथन, हाँ। धागा निकाले के बाद ओला कलर करथन, हाँ, हाँ। कलर करे के बाद ताना बनाथन, ओकर धागा करथन, फिर ये कभू ये साड़ी दू झिन से बनथे, हाँ। ये एक झिन से बनेच नहीं। अच्छा, जो भी दू झिन, तीन झिन, हाँ। डिजाइन जान जान के 2 दिन लागथे, हाँ। 3 दिन लागथे, एक ही दिन में बन जाथे, ये हर एक दिन में बन जाथे, एक दिन में बन जाथे। अच्छा। ये में पूरा में डिजाइन निकल रही है। हाँ, हाँ। ये वाले में सब में डिजाइन डालना पड़थे, ये भी बन जाथे एक दिन में। ये दे, ये मन ह नी बने एक दिन में, ये मन ह नी बने। तो कोसा के साड़ी जेला आप मन जंगल में देखहू, कोसा सफेद वाला रहिथे, हाँ, और ओकर से धागा निकालथे। अक्सर गांव लोगन मन ज्यादातर जानथे मतलब कोसा। ओकर धागा हमन नी निकालन, हाँ, हाँ। तो धागा ला हमन चांपा से खरीदथन। अच्छा, चांपा से खरीदथे वो धागा ला, कच्चा माल ला, ओकर बाद पूरा काम हाथ से होथे। और आप महासमुंद जिला पंचायत में समूह के स्टॉल लगे हे, वहाँ आप देख सकते हो कोसा के साड़ी। हेलो, मैं संजय निषाद, गांव मुस्की, जिला महासमुंद से। हमारा आज का यहाँ एनआरएलएम बिहान का स्टॉल लगा था। हमारे मंत्री जी श्री स्वास्थ्य विभाग, स्वास्थ्य मंत्री, सॉरी, स्वास्थ्य मंत्री जी का आगमन हुआ था। उन्हीं के उपलक्ष्य में एवं प्रचार के लिए यहाँ स्टॉल लगाया गया था, ताकि हमारा एनआरएलएम की आजीविका चल रही गतिविधियाँ वो देख सके, जान सके कि बिहान में जुड़कर महिलाएं कहाँ तक पहुँची है, क्या-क्या आजीविकाएँ कर रही हैं, सामान बना रही है, कहाँ बिक रहा है, एवं साथ में प्रचार भी हो रहा है हमारे सामान का कि यहाँ हम लोग मार्केटिंग जहाँ लगाते हैं, साथ में यहाँ लगाते हैं, ये सब का प्रचार प्रसार के लिए यहाँ स्टॉल लगाया गया था।